हेलो दोस्तों, आज फिर एगो नया ब्लॉग में आप सबके स्वागत बा। और ये वीडियो बनावे के रीज़न ई बा कि हमारा वीडियो में बहुत ज़्यादा आप सबके कमेंट आवत रहा कि पिंकू भैया तू कौना माइक से वीडियो बनावेला कि तार वीडियो में जौन वॉइस आवेला वो एकदम परफेक्ट और पूरा क्लियर आवेला। तो हम अपन माइक आप सबके बीच में वीडियो में देखावल चाहतनी। और हम ई माइक सिवान से जाके खरीद के लेके आयल बनी 4000 रुपये में। और ये डिजिटेक के माइक हवे और इंस्टाग्राम, फेसबुक और यूट्यूब तीनों पर हम वीडियो यही से वॉइस ओवर करीले। लाइव वॉइस हो तब चाहे बैकग्राउंड वॉइस हो तो। और ये माइक में दूगो ट्रांसमीटर देले बावे, दूगो ट्रांसमीटर बा, एगो हई बा, एगो हई बा और एगो हई रिसीवर बा। और एमे 3-4 गो मतलब कि केबल देले बावे, 3-4 गो अलग अलग मोबाइल में कैमरा में यूज करे खातिर। और दूगो एमे रुई देले बा, दूगो ट्रांसमीटर में लगावे खातिर। तो यही माइक से हम जब से माइक खरीदले बानी तो यही माइक से हम हरदम वीडियो बनाइले। और यही माइक के वजह से हमार जौन वॉइस बा वो एकदम क्लियर आवेला। तो आप सबके वीडियो बना के हम सोचनी है काहे ना आप सबके बीच में अपलोड करी, आप सबके दिखाई कि आप सबके इतना ज़्यादा कमेंट आवता। तो कहनी आप सब खातिर ये वीडियो बनावल बहुत ज़रूरी बा। तो ये वीडियो आप सबके अच्छा लगी तो थोड़ा अपना छोट भाई के सपोर्ट करे।